याद जाए हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इतिकाफ कर इस अत लर ब्या हो कि अत हजरत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु आसान रच होत थम्बस लर हु ब्या थम हो कि इस पे तथ लर ब्या तत वफूद समख तम तत या यह पोल या यह एक साहब पन पान बंद कर सो गलती गई तुत कल त्रा बह पान यल कह कल ना हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पान खोज सो या पोल या बह लिखित अस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। अस्सलामु अलैका या रसूल अस्सलामु अलैका या अस्सलामु अलैका या حركة شيء قدم يا سيد هاي امني شفت قبر مبارك واریاہ دوٗر أندرٕ چھُ پردٕ اتھ چھُنا عمران شيء ما هيك قبر مبارك چھُ واریاہ دوٗر یہِ چھُ امہِ پتہٕ چھُ تتھ دیوار یہِ چھُ پردٕ چھُ यम साइड जनाज परान तम सात गणित बे सात हजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्क पे आए ना पत रुके तम हु कुब्बा साइडस ओंटिन पे आए ना रुके तम मतलब यह सो ये रुके ओंट खालिद बिन वलीद रज़ी अल्लाह तआला तम यमियान रोजान जबरील अलैहिस्सलाम यमियान अचा अब्दुल्लाह बिन उमर रज़ी अल्लाह तआला यम साइड